ग्राम पंचायत राज नवादा के कर्मठ शिक्षित युवा ईमानदार भावी बीडीसी प्रत्याशी किरण देवी जी हाँ जेकर चुनाव चिन्ह नारियल छाप जी हाँ 1 नंबर नारियल छाप पति मिंटू बाबा। किरण देवी जिंदाबाद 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 किरण देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मांगतारी वोट भैया हो करी सपोर्ट भैया हो दिल में नहीं खे खोट भैया हो करी लो सपोर्ट भैया हो विजयी बनावे के बाहो हो किरण देवी के जीतावे के बाद बीडीसी बनावे के बाहो नरियर छाप बटन दबावे के बा बीडीसी बनावे के बाहो। किरण देवी जिंदाबाद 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 किरण देवी जिंदाबाद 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 नवादा का जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ये चाचा ना भूले के बा ना भुलावे के बा ना भूले के बा ना भुलावे के बा और कि नारियल छाप पर ही बटन दबावे के बा काहे कि वहाँ के हर सुख दुख में कामी आइले तो कि वोट दी आई है के जिताई। गौवा जवार के लोगवा करेले सपोर्ट ये भैया बिनती भाई नहीं के दी लो वोट ये भैया। किरण देवी जिंदाबाद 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 दुखिया लाचार या गरीब लोग के सबके भलाई चाहेली केहू के याद लेना किरण देवी तनिको बुराई चाहेली अब की ना भुलावे के बाहो हो किरण देवी के जीतावे के बाद बीडीसी बनावे के बाहो नरियर छाप